মানে নুই কে চন্দ্রা খেতে পারে ইনা চন্দ্রা মানে হয় আর ইন পুরো ফারচা তাহান আচ্ছা আর ইনা কে যে প্রচম নোয়া প্রবলেম চুলকানি বাবা হয় বথ কাছু কুন্ডিয়া চেত কো হুই আরে ওরা কে ভাবে কি সাপা কাতে তাহা কাতে লাগছে ওই ওনা দিতে ইং উনি বাংলা কে বাপলা পরে উনি nyela ke ba am to safa safi ke nyele ni মানে সদা সাফা মেইনটেইন am কিন্তু জাস্ট ইনা কে প্রবলেম না উনি নৌকা গিয়ে কিন্তু চেনা ভাঙি কে আর আজ আগে পুরো খুঁজলি ঠিক আছে হ্যাঁ ay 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 sanam ko ke johar আর সাগুন সেতা আর সাগুন দ্বারা মালিঙ্গা ইউটিউব চ্যানেল তে না ভিডিও রে না দিন রে মিটি সেটরা কানালিং না ভিডিও को কাতে গে আর তেহিন দো বাঙা উনকা যেন স্পেশাল দো বাঙা মানে নিতো দো সেতা বেলা আর ইন দো জম ছুটে গনি ब्रांडेड আর তোয়া पूरा हेल्दी हेल्दी आपे ले गया पे से ना तो अलिंग तो पूरा हेल्दी मेंटेन किया बड़ा गया पे कलर रे जिम होसे न कांते ने पूरा डाइट मेंटेन लिया नहीं तो जिम बांगा डाइट बांगा হ্যাঁ হয় নিতো না kadi celung kami ko odok kuing fer ala pe le nya cek ka kami ging ba meta ka pi nyuna to secret kantinya bang le dere কুমড়ো উঠবায় ongka to manga marang kon ke secret do kai to nuh ba bada de ଯେତେବେଳେ ରପଳ ନାଲି ତାପରେ ଯାଇକି ବାଡା ଗିଆ ଯୋଉ ଚାକିରି ଗିଆ विश्वास bang hek lenta pekti bang hek tinyam salary ko statement panja ka bade bada apa na dulu tahu nito na chalain kami ko lagi and nito na blog continue আর হেগলে খান দেখা হইয়া এক तो macam apa itu मी कटिए तो पूरा चाबा के इनगे तो जस्ती बाको मी ये को तो आप ग्लास ग्लास में था एक बार हाँ यूपी रे इन 9th क्लास रे यूपी रे सनले नी पढ़ा लगी थे कमी तो बंग आले उन्हें सफिशिएंट ये कुचली काड़ा तो आम गया ओह बाबा प्रथम माने पहिलो दिन न्यू काले रसकते फ्री रे एमक कना को ने बट ग्लास निशा चढ़ा ने लोग चढ़ा kan तले आ न्यू काले आ बाथरूम दई आले हाँ उना कदी मोये ताहन गया मोटा ताहन गया पावरफुल पूरा ना डेंजर ये गया तबे जॉब में है हां उनी ना कंटिन्यू ता बना गुड मॉर्निंग या पास्ता कोनो और सोनामा नेल के दिया पे जोम बाराकाते कमीशन हुई ना और इंगो बेरत बाराकाते फ्रेश बाराकाते नय नि तो ब्रेकफास्ट ने दुरबो करनाई ना तो होला ना रुटी ताहल ना बाड़िया ओना के कदी ललो काई और नोआ माने बीन्स आलू गाजर और सेटी गया को बिली नोआते मिटे भुजिया टाइप तो बाड़िया रुटी और नोआ जम लगी लगन लगन तारपरे को कमी को कोड़ाई ना और तेई सेता खोन के बेस बांग बुझेन सेका चमिटम बुझे ई माने लांगा लांगा टाइप बुझे ई আর কি তো ওনা খাতিতে সোনা মেতাওটো কদিগা সে তেই দো জস্তি কমিনা দরকার কো বনুয়া খালি দাড় খান চোনাতে চোনাই মে বাখান তো সে ধালম করে উনি লুগড়ি কো সবত বাড়া থেকে চালা করে সেতারে বেরত করতে तो ওনাকে দেখি চেকা বুঝে এই না ওনা হিসাবতে কমি কো হইবা আর না প্রেগন্যান্সি টাইম রে মানে 30 চো বেসকে বুঝে গই এমন বেস বুঝে গই মনে গেল ঝত কমি আর 30 চো মানে পুরো লাগাকে বুঝে গই মানে জেপি লেখান के बेस्ट तो ट्रेन में जेपी लिंक कटी चुलू 9 টাকান বাজার কানা নিতো জম লাগে আবার রান কো মেনা তিনা না আনি তো ওরাকে মেনে না নি তোমার ভার্সন বাংলা দাঁড়াই আর সোনা হোক কমি কো তাহান কানা তারপরে ব্যস্ত তাহান কানা নি হোক তো নিত্য নৌকা হুডিং के ব্লগ নেওয়া पे না ডেইলি ব্লগ আর ভার্সন চালা লেখান দাঁড়ান চালা লেখান বা অ্যাক্টিভিটি কিছু করা লেখান ওনা দেখা পেই না যাতে শেয়ার পেই না তো নিত্য নৌকা রেগুলার বেসিস पे হুডিং डेली ब्लॉग के हिजुआ ना और बांग अपलोड लेखानो आपे किछु हर मना पे आलिया तंगिया ताइन गया पे तो बांग अपलोड लेखानो आपे ले गया पे जे डेली ब्लॉग से तब बिन अपलोड या से तब बिन अपलोड या तो ना हतिते भबी के लिंक जे बांगा और कोई कुसी गया पे लिंक मेल तो उनको लगी थोलो हुडिंग डेली बेसिस पे कटी ब्लॉग अपलोड लिंक हम 6 मिनट 7 मिनट हुई लेखानो अपलोड लिंक हम तो चलो
ᱚᱱᱠᱟ ᱡᱚᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱟᱨᱯᱚᱨ ᱟᱵᱟᱨ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ ᱦᱟᱸᱜ तो ना तेईगा लंच बैसा हुई कहीं तेईगा उतरे में ना नेदर के ना पे पटल उतु और नोडे बिली सीधे इन पोनिया बढ़िया बढ़िया करते और साउंडे नॉय फ्रूट्स को गेदा कई नितो नॉ जोमई और नितो मैं यहाँ थर्ड टाइमस्टर चालू करना ओना हदीते माने नेता दिन दो जस्ती करी तिंगु कदे चोना बासन को बांग दारे कनी ओना हदीते मिटंगे उतु बेनाई माने सेना साइज आरकी मिटंगे उतु हार मिटम भाजाते ना और बांखान बिली सीझे बांगार बिली ऑमलेट नवा को और जस्ती पेशेंस बनवा नितो बेना लगी तो ओना हदीते मिटंग खान गे और नॉय नितो फ्रूट्स को कटी जम लगी और माने उद्गरते मा पुरो जा अवस्था हुई कान थिंगा सोना मेता कदी जे मिटंग एसी बाखान कूलर ना व्यवस्था हुई गे तम और ओना को ना जस्ती दरकार इनवर्टर माने नितो धाबित कारेंट को मेना कारेंट बांग ताहले खान मा तहु अवस्था खराब को तो नॉय नितो कदी मौसम्बी और एप्पल जमे ना तारपरे सोना हेले खान आबार दाका को जमे ना नितो इसिन करे दोई अरे टेस्टी बुझे गया ना मौसम्बीटा আর নিতো বাজার কানা 12টা তো দেখা যাক সোনা তীরে হিজুকানা নাম সোনা হেই লেখান তারপর আবার হিজুকানা লিখলাম আর মানে বেশ বাং বুঝেই চেকাচেমিটা বুঝেই মানে জেপিল কে সারাই কানা तो सोना देखी तीरे हिजुकाना যদি লেট আইন হ্যাঁ ইং লগন লগন তুবু বাড়াকাতে জম বাড়াকাতে আর মিচে ভাবি ইং জেপি দেই फटाफट जम लगी है माने namal kamera inang dipil dipil te bohok ko pura iye chaba akan tinya सिर चला दो mane hasu chaba akan kachi no roll lagi dale bachut tinya kin lagi hape jom lagi digla ku undo camera ku kate ja रेडियो बने यार कैमरा नहीं थे तो नौ बिली सीजर आज हेनांगा जाऊ तो देखा के पे द सिंपल सिंपल और इहा दो नॉय बढ़िया बिली ai doctor mana ke dia ko mutton alam jama diet beta ke dia sweets alam jama ladu ko ini pai jom choin ane माने इन le amo parents benak kana to amo haram हाँ बाना हरते के बांगा नेता दिन उनका दाढ़ी बांग बुझे तीन को तेरी खड़ी छोटा लगी शॉर्ट काट ना हरते थे तो in mutton benak to ai chalu ato हाँ ha आम लगी len तो चलो इंगा जम लगी इंगा तो नॉय बढ़िया रोटी और ना पटल उत्तर बढ़िया बिली এটা বারে না জমবাড়া কো হুই না ডিনার কো কমপ্লিট আর নুইয়া আছে ধুই কানা কাটারে বাজা কানা তো নিতো ওনা খাদিতে নয় হেলতা পন বড়লিন রে না কাটি কমি হুইয়া বড়লিন ললো কাতে লাগায় না তারপর নুইয়া রিঅ্যাকশন নিয়ে হুইয়া বাজা কানা চলে গিয়া কোনা রামা bang baja kini na রামারে হুইউ গিয়া one nyela ka apse bali ko bolo lakan hasa ko bolo lakan हाँ एकदम हीरो हीरो चलो itu to bang hero bang nyelok tadi taki oko ko bako kuli lain marahin Oh. cinta kana se अच्छा नित्य नुई ललो है हाँ ये लगा tinang lolo पूरा ललो कहते कि दी में तब पूरा रियल कहते ये बंदे ना मोटा बंदे ना चल हजू ये लगे भाई भाई तो लगे मैं बंखान नीता के ये उतरता मना लो उतरता करे हुई करा देखी अच्छा अच्छा आगे आमा तीरे नौका लगा करते टेस्ट में ना जे नोडे हुई करो नोडे mana nui ki jondra kita pernah ini jondra हाँ ar in pura farca tahan अच्छा ar inya ki jet kacang nuah problem चुलकानी बाबा hoy बथो kacu kundia jet kacang are orang kita berpikir siapa kata tahan kita telat jet ওই মনে হয় যে ইং বাংলা Ini bapla pura udah nyelak kita am tuh sapa sapi ke nyelek nih mana saudara sapa maintain ya itu just ini aja problem nah ini
उनका यही কিন্তু চেনা না হইকে আর আজ আগে পুরো খুঁজলি ঠিক আছে আই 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 ললো ললো পুরো দুলবে ওনা সেটানে জ্বলায় না হালকা করে লাগা জমা লাগি কিন্তু আডি 12 দিন খালে ঠিক উতর আলে মা হ্যাঁ সুনুম খাওয়ায় সুরুম সুনুম দুল জমা ইয়া আবার ওনারা যদি মরিচ এম কাতে করে তাহলে মা বাবা বাবা মরিচ তো ওরা তো জেস্তু তাপে মরিচ ভিতরে সুনুম দুলাম তারপর ওনা মরিচ ললয়াম ওনা মরিচ ললগাতে ওনারে পুরো ঠপ মিনিটে ওনা সুনুমটা দুলাম লবলে কিন্তু সুনুম দুলাতে oka kape sunung noka dula ka ape gidre re ki noka bali ko bolo lakan hasu gya ramare comment re le ante আম দুলাকাম iya pak udah noka lompo noka laga kate bahkan macis laga kate pura thap খালি ona kati khani ge jaha মানে তারপর পুরো ঠিক উতরা তারপরে পুরো টাটকা না লাগাও তো না পুরো সেদ্ধ হওয়া কাম হ্যাঁ apa kok jadi experience ka apa to badai gya pernah cek bucek gya inyo bangsa ada halin marang to sao tur tani ternyata itu bangsa ada kani haram di kini se ma tobe noa video to nodege muche di aling asa ina video kusi ape আর রেগুলারলি ভিডিও মা বাং আপলোড দাঁড়ায় কানালিং বাড়াই আপে নই গে ভিডিও হলকে টিচলুং ব্রেক হাতা কায় তো যেতকি দাঁড়ায় কানা উনিগে ফের করায় যেতকি যেতরে বেশ বুঝে উনিগে করায় ইন তো খালি গড় হল কানি ইন তো কন্টিনিউ বাং দো দাঁড়ায় কিন মানে লাগে ধারা বাং করা দাঁড়ায় কি তো আলোপে আড়িসুয়া তো না কাটিচলুং আলে সাউতে তাহেন তাবন পে বেবেতে না যেতে ঠিক যত ঠিকে দিয়া বাড়া গিয়া পে কারণ তো না বাড়া গিয়া পে তিন হল যত গে मा तबे नवा वीडियो तो नोडगे मुझे दियालिंग आसाइन ना वीडियो खुशी आपे आपने देखा मा तबे सकुन निंदा और बेसर टाइम पे लिंग में बेसर के मेना दिंगा चंदो का दायते आपे में बेसर के टाइम पे देखा बोना नेक्स्ट वीडियो रे बाय बाय टाटा सकुन निंदा बाय बाय